जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे आप मन के अपन यूट्यूब चैनल प्रीति व्लॉग्स में। तो देखो संगवारी हो, हमन पहुंच गए हवन अभी टॉकीज। तो देखो ये दे तही मोर सोना मूवी के आज रिलीज हवे संगवारी हो। तो चलो आज देखन और दर्शक मन से आज गोठ बात करबो संगवारी हो। और एमा हवे संजय और सोनाली करके हवे हीरो हीरोइन, जो मुस्कान साहू करके बीए फर्स्ट ईयर सेकंड ईयर जो बना हवे ओहा। तो चलो आप मन ला ओकर मन से गोठ बात करवाबो संगवारी हो और मुलाकात करथन और सब दर्शक मन से भी गोठ बात करबो संगवारी हो। और बहुत ज़्यादा तेज धूप हवे आज। तो ये दे पहुँच गए हीरोइन हा। बहुत इंतजार कराया मैम, लेकिन बहुत इंतजार कराया। अरे, इंतजार नहीं। तो चलो चलथन संगवारी हो हमन अंदर। पूरा दर्शक मन यहाँ पर सबे संगवारी हो, देखो ये दे पूरा ब्लॉगर मन हा। तो देखो संगवारी हो ये दे हमारी स्टार, ये दे फोटो ला देवत हवे। देखो ये भैया दे हवे गिफ्ट ला। देखो संगवारी हो, यहाँ पर सभी देवत हवे दीदी ला बुके। संगवारी हो, कितना भीड़ हवे और हमन अभी बैठे हवन बालकनी में। देखो अंधेला हवे यहाँ अभी। तो संगवारी हो, यहाँ पर सब हे the star मन ह, जो मैम के जो रोल करे हवे कॉलेज में, ये वाले ह। चलो संगवारी हो, आप मन ला स्टार से मिलाथंव, जो मैडम के जो रोल करे हवे। तो कैसे हेलो, लगा था? जय जोहार, जय छत्तीसगढ़। बहुत बहुत मजा आय रिहिसे रोल करे मा। और थ्रिलर मूवी है, आप मन देखा, एंजॉय करा, बहुत मजा आही। आप मन बतावा, आप मन ला कैसे लगी? बहुत अच्छा लगिस हवे, आपके जो एक्टिंग है बहुत अच्छा है। Thank you, thank you so much. तो एक बार और जय जोहार बोल। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बहुत बहुत धन्यवाद आपका। Thank you, thank you. तो देखो संगवारी हो, अब मूवी ये खत्म होने वाला हवे। तो देखो संगवारी हो, अभी ये दे हो गया अभी मूवी खत्म, तही मोर सोना करके हवे मूवी। तो ये साइड से अभी निकलत हवे संगवारी हो पूरा ये दे दर्शक मन देख के। और अंदर देखो अभी भी ये दे मूवी अभी चलत हवे। लगिस हवे दीदी आप ला मूवी ह? बहुत सुग्घर लगिस बहिनी, और हमर संजय भाई ला और पूरा टीम ला मैं बहुत बहुत बधाई धन्यवाद देत हूँ। और हमर युवा पीढ़ी मन जेन गलत राह में जाके ऐसे ऐसे कांड कर बैठथे, वो ऐसा मत करे। बदला के आग में जो वो हत्या करे है, वो बहुत ही देखने लायक है, रहस्यमय पिक्चर है। आप मन आहू और जरूर देखो। बहुत बहुत धन्यवाद आपके। संगवारी हो, दर्शक मन ला देखो, स्टार है। जतका दर्शक मन एंजॉय करिस हे, बस उतना ही मैं भी एंजॉय करे हूँ। और बहुत अच्छा लगिस हवे आपकी मूवी, बहुत अच्छा हवे। धन्यवाद, धन्यवाद आप ला। संगीत में घलो बहुत थिरकन दिखिस हवे सोनाली साहू जी के। अच्छा। वहाँ कैसे लगिस? मोला तो अच्छे लगिस, बस आप मन पब्लिक मन ला पूछो कि ओमन ला कैसे लगिस। नहीं, आप मन के बैक टू बैक फिल्म आज मैडम छत्तीसगढ़ के इंडस्ट्री में आप मन छाए जात हो, छाप मारा जात हो, तो अच्छा। ऐसे बैक टू बैक कतका फिल्म अउ करना है अभी 2024 में? अभी ऑलरेडी जो करे हो वो तो आबे करही, बट और करना है। आप मन के साथ और आप मन के सपोर्ट रही तो रेगुलर करहूँ, अउ का। हमर दर्शक दीर्घा मन जो अभी थिएटर में नहीं आए, आने वालों का मन का कुछ संदेश दे? फिल्म बहुत अच्छा है और जतका अभी क्वेश्चन पूछे हे भैया मन ह, तो मैं ह दर्शक मन ला ये कहना चाहूँ, जो अभी तक नहीं आए हैं, तो आप मन आओ। बहुत ही अच्छा, बहुत ही शानदार और पहला सस्पेंसफुल फिल्म हरे, बहुत ही अच्छा है। छत्तीसगढ़ में पहली बार ऐसा फिल्म आए हैं, तो आप मन ला बहुत ज़्यादा पसंद आई। एकदम बैक टू बैक, मतलब का होए, कैसा होए, ये सच में मैं नहीं बोलत हों, ये पब्लिक मन आप मन ला बोलत हे। तब बिल्कुल आप मन आओ और ये फिल्म ला जरूर देखो। और संजय सर की अगर बात करा जाए, ओकर डेब्यू फिल्म है मैडम, तो ओकर साथ काम करके कैसे लगिस? बहुत अच्छा लगिस। हमर मन के केमिस्ट्री भी आप मन ला दिखे होही फिल्म में, बहुत अच्छा है। बहुत बहुत धन्यवाद मैडम। धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद आप। धन्यवाद। कैसे लगिस हवे आप? बहुत अच्छा था मूवी। कैसे लगिस हवे आप ला मूवी हा? सबसे पहले तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। ये मूवी बहुत ही अच्छा है, तही मोर सोना, है ना। आज प्रभास टॉकीज में रिलीज हुए, देखत हो कि प्रीमियम शो चलत है, तो एमा अब्बड़ भीड़ हवय। एखर गाना भी बहुत ही अच्छा है, एमा एक्टिंग भी बहुत अच्छा है, एखर जो सीन है वो भी बहुत अच्छा है। आप मन ये प्रभात टाकीज में पिक्चर ला देखे बर आवा, तही मोर सोना, है ना, बहुत ही बढ़िया है। और सोना के साथ साथ तुमन ला हीरा भी मिलही। वो हीरा यदि पाना है तो तुमन ला प्रभात टाकीज में आके देखे बर मिलही। मोर नाम सूर्या सोनी है। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो देखो संगवारी हो, यहाँ के भीड़ और सब झने एती बर ए दे इंटरव्यू लेवत हवे दीदी से, सोनाली दीदी से। एला तो जानतेच हो संगवारी हो, जो चिरपोटी करके बोलथे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं दादू साहू देव मल्होत्रा चिरपोटी। आज हमर फिल्म लगे हे तही मोर सोना, तो सबसे आग्रह है, नवा फिल्म है, बढ़िया नया सस्पेंस थ्रिलर से कहानी भरपूर है, तो सबसे आग्रह है ये फिल्म ला देखे बर आओ, मया दुलार देव। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। देखो संगवारी हो, यहाँ पास पूरा ए दे स्टार मन ए दे खड़े हुए हवे और सब झन एकर मन से बाइट लेवत हवे। जो ये साड़ी में हवे, ओमन टीचर के रोल करे गे हवे संगवारी हो। हमन का छत्तीसगढ़ महतारी डांस ग्रुप से पूरा मंडली हरय। हमन एक जब प्रोग्राम दे ल गे रहेन, तो वहाँ सर जी आए रहिस हे, संजय सर, तो हमन ला बोले रहिस हे कि ये पिक्चर में आप मन ला सबसे अच्छा गाना, जो भाई बहनी के गाना होथे, वो आप मन ला अच्छा लगही बोलिस हे। वो गाना सुनहू तो आप मन के आंसू आ सकथे। वो तो बात तो वो मतलब वो जो बोले रहिस हे, वो हा मतलब स्वयं मतलब साक्षात हो। ये हरे संगवारी हो एक्टर हीरो जो। बहुत अच्छा थ्रिलर मूवी है। मतलब पहली जैसे हमन देखा था हमेशा मया, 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 ऊपर से बहुत हट के मूवी है, एकदम थ्रिलर सस्पेंस। तो आप मन जरूर आहा देखिए। बहुत अच्छा लग रहा है। प्लीज जो आज भी आप आए, कल आइए, देखिए फिल्म, जरूर देखिए। लोग काफी पसंद कर रहे हैं सस्पेंस फिल्म, पहली बार ऐसे जैसे सस्पेंस आ रहा है। और क्या कहना चाहिए फिल्म के गीत संगीत में बहुत पसंद करा जनता ने। गीत मुझे भी बहुत पसंद है, मेरी पर्सनल फेवरेट है। टाइटल सॉन्ग बहुत अच्छा लगा एंड स्टोरी तो है ही बहुत अच्छी है, तो प्लीज गाने भी सुने एंड मूवी भी जरूर देखें। बहुत बहुत शुभकामनाएं आपको। आज की वीडियो आप मन ला अच्छा लगिस होही संगवारी हो तो लाइक कमेंट कर दो, अगर मोर चैनल में अगर नया हो तो सब्सक्राइब कर लू संगवारी हो। हमन अभी भी ए दे टॉकीज में हवन, देखो। और यहाँ के भीड़ संगवारी हो बहुत ज़्यादा हवय और बहुत अच्छा हवय मूवी हा। आप मन जरूर यहाँ पास एक बार देखे के लिए आवो संगवारी हो।